बोलो भोमिया जी महाराज की जय। एक ऊंचो रे मंदिर ऊजळो, जठे सारी रे दुनिया आवे। जठे भोमिया रो बिराजणो, बठे पृथ्वी पर ऊंचा पावे। हे भोमिया रिमझिम बाजे, घूघरा घोड़े रा बाजे। ओड़ी बापजी रिमझिम बाजे घूघरिया। हे भोमिया रिमझिम बाजे रे, अन्नदाता रिमझिम बाजे भले घूघरिया। हे घोड़े रा बाजे कोड़वो। हे चवड़े में दाना घोड़ला हो ढाब दोनी भोमिया। हे थाल रे डंका से घोड़ला ढाब दोनी भोमिया। अरे जागी जागी जोत धणी, ओ धणिया जागी जागी जोत। ओ मंदिर में रे जोत जागी बापजी रे जागी रे जागी जोत। ओ रासाण में जोत जागी वो। चवड़े चौदाना घोड़लो ढाब दो भोमिया। हे थाल रे डंका से घोड़ला ढाब दो भोमिया। भोमिया, हे माता ने रे, हे भोमिया माता ने सजनी देवी रे उधर उपन्यावो भोमिया जी माता ने सजनी देवी रे उधर उपन्यावो भोमिया। हो पिता ने नथु जी रा ओ लाल जी ओ भोमिया। पिता ने नथु जी रा सीर जी ओ भोमिया। भोमिया जागी जागी जोत देवळ में रूड़ी, जागी बापजी जागी जागी जोत। हो रासाण में जोत जागी वो। हे चवड़े चौदाना घोड़लो ढाब दोनी भोमिया। थाल रे डंका से घोड़ला ढाब दोनी भोमिया। कोनी। भोमिया जी महाराज रे छावलिया री। ढोलक बजावे प्रेम जी देशनोक और ऑर्गन बजावे भाई दिनेश राशीसर और पैड बजावे भाई सुभाष, रिकॉर्डिंग करे गोपाल जी चौधरी, शिव शक्ति स्टूडियो बीकानेर और विशेष सहयोग में बहुत ही अच्छा अच्छा कलाकार। और म्हारो नाम छोटो सो है भाई बलदेव और गांव है राशीसर। और विशेष रिकॉर्डिंग करवा रिया है नथुराम जी, कृष्णाराम जी, समस्त कुंदरिया परिवार राशीसर और विशेष सहयोग संपत जी सुथार और भूराराम जी, ओलाराम जी, धनाराम जी और धूड़ाराम जी, समस्त परिवार भोमिया जी महाराज री हाजरी बजवा रिया है और रिकॉर्डिंग करवा रिया है। और गायक बलदेव राणा राशीसर। ओ थारी जागी जागी जोत मंदिर में रूड़ी जागी बापजी, जागी जागी जोत। ओ देवल में रूड़ी जागी ओ। छवड़े में दाना घोळा ढाब दो नी भोमिया। हे भाल रे डंका से घोड़ला ढाब दो नी भोमिया। छवड़े चौगाना घोड़ा ढाब दो नी भोमिया। आए जी। बोलो भोमिया जी महाराज की जय। बोलो आवड़ मात की जय। बोलो राशीसर धाम।